मूहेड ईमहे अदव्योपसर्पजनीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्यः उदैनं विश्वाभूतानुसदुष्टो भवयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवादिसहस्राक्षाय मीढे अथो ये अस्य सत्त्वानाहं तेभ्यो करन्नमः त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशुपतये नमो नमः बभ्लशाय विव्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमः भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमः रेस्तायोना भजन्त्रीలు అందరూ కూడా మంచిగా చప్పట్లు కూడా భజన చేయాలి జయ జయ శంకర హర హర శంకర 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 జయ జయ हिरण्यवाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जराय त्रिशीमते पथीनां पतये नमो नमः बभ्रशाय विव्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशाय पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय ददाविने